राम पारस महली। देखो, आपने मन देख सके न, मांदर भी बनाए न। मांदर कर बहुत जानकार आदमी, बहुत सुंदर मांदर बनाए न, बजाए न भी। फिर से करा थी। जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने एक संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही? हमके लागल आपने मन कुशल मंगल हो। तो चलो, आज एक ऐसा शख्सियत से भेंट करवाइल जेकर मांदर कर ताल से, मांदर कर तान से कतना झारखंडी मन रीझ है, नाइच है, हजारों हजार मंच शोभा पाए है। ऐसन कलाकार जे झारखंड कर अलावे असम, बंगाल, कहे के माने झारखंड कर अलावे जहाँ जहाँ भी नागपुरी कर कार्यक्रम मन होई है, हुआ उनकर तान बाइज है, ताल बाइज है। और पुरना जमाना में जे कैसेट कर दौर रहे, हजारों कैसेट में वो अपन राग ताल से आदमी मन के रिझाए हैं। आद कहन भी, मांदर किनलो दादा जनी किनन लखे लागेला, मांदर फुटलो दादा जनी मोरल लखे लागेला, चलो ने पिया लेगा रखो अखरा में मांदर बोलेला। तो मांदर कर ताल, मांदर कर धुन कतना शोभामान होवेला, वो तो आपने झारखंडी सब जानबे करे ना। तो चलो, आज एक ऐसा शख्सियत से भेंट करवाइला जे मांदर बजाए ना, मांदर बनाए ना और गावे ना भी। तो बहुत बहुत जोहार है अपने के दादा। जोहार। हमरे के संगे आज राम पारस महली हैं और उनकर साइज हमरे बातचीत करब। राम पारस महली आपने मन जाने ना कि हजारों कैसेट में गीत गा गीत कर संगीत देवे कर काम कर रहे हैं, मांदर कर ताल देवे कर काम कर रहे हैं। और राम पारस महली कोई परिचय कर मोहताज न कहूँ कि हजारों आदमी जाने ना और उनकर ताल के सुन है, देख है, नाइच है, गाय है। दादा, आपने के जोहार है, बहुत बहुत जोहार है। आपने कैसन है? एकदम बेस है बुचू। अपने कहो, कैसन हाल चाल है? हाँ, वो ठीक ही। बड़ा सुंदर समय में अपने आए हैं। आज हमार बुझाला कि हाँ, कोई पुरना राग रागनी के तो अपने खोजे के लिए आए। हाँ, एक छोटा सा प्रयास कर थे कि जो पुराना पारंपरिक राग मन है से एक बार फिर से जीवित होवे और वह ताल, वह धुन के साथ जे के अपने मन बनाए के चाहिए है। हाँ, एक छोटा सा बातचीत करब, उकर से पहले एक छोटा सा अपने का परिचय दे दो, नाम, गांव, पता, जे आदमी मन अपने के जाने ना, देखे ना, लेकिन बहुत कोई पता नहीं जाना था वह। अच्छा, ई सब बात है नी। नाम तो भेलक राम पारस महली भैया, गांव मुरचू जाड़ी और पोस्ट पुरियो, इतने है। ये रातू रांची में पड़े? हाँ, ये रातू रांची में पड़ेला माने। बहुत अच्छा। अच्छा, सबसे पहले बातचीत करेला उकर से आगे पहले अपने अगर पढ़ाई लिखाई मन होई है का? ये कतई होई है? भैया, पढ़ाई लिखाई कर विषय में तो थोड़ा का कहूँ भैया, बाप बाप मने तनी गरीब रहे, वो मने चल जात रहे भट्ठा उठा से, एकर वास्ते घर में कोई करवैया नहीं रहे। हम एकला घर में बड़ राजा कहे के लखे, एगो दीदी रहे, एगो हम बड़ बेटा हम राजा का नाती। उकर से बाप मन चल जात रहे तो गरीबी हालत में पढ़ाई लिखाई नहीं करना है। मात्र 5 क्लास तक कने कोनो नियर स्कूल जाए पाई रही। अच्छा, ओकर बाद छूट गेल? उसके बाद में का करब, घर में समराए पड़त रहे, बैल, घर दुरा, हर कौड़ी सब जोते में गरीबी हालत रहे उस समय में। उस समय का कहो कि कोनो ठहरो ठिकाने रहे, खाए पिए कर उतना भी नहीं रहे, तो आदमी के बड़ा मुश्किल से झेल के इतना दूर तक हम आए ही। माने बुझो कि बहुत पढ़े कर इच्छा रहे कि नहीं? बहुत इच्छा रहे पढ़े कर। पढ़े कर बहुत मन रहे? मतलब इच्छा नहीं रहता खोले बांस कर कलम बनाए के और दवात चलत रहे, हाँ, हाँ, हाँ। डाल के और उकर में हम लिख रहे, लिखत रहे। वो मेरा किताब कॉपी उतना भी नहीं रहत रहे जल्दी, हाँ, हाँ, पेंसिल। हाँ हाँ वो जाना थे सिलेट पार्टी वाला में। हाँ हाँ उकर में बहुत ओकरे में लिखत रहे तनी मनी। लिखते लिखते तलका ओहो हो बाप मने जाए लगल तले आवलो ज्ञान भुलाए गेल, तो कैसे कैसे धरि लेली हम, माने एगो टीन के धरि कर बजाए चलत रही। अच्छा, तो अच्छा, ये बजाए कर जे सिखली, बाप आजा से सीखले कि कहीं से कोई केहू देख के कि कहीं क्लास करके सीखले? माने बाप दादा सृष्टि से, बाप मने नहीं केकरो सीखे, जन्मनी हमार कहब नहीं, हाँ हाँ पूर्वज से हमार बाप दादा मन के कह रहे, माने ढाक, नगरा, ढोल, मादर जितना बनाए ना बजाए, बड़ी नामी हमार बाप दादा रहे। का नाम रहे बाप आजा के मन? शुरू सृष्टि में हमार माने परदादा का नाम रामा राम रामा महली, उनकर बेटा कर घिना राम महली, उकर बाद हमार बाबूजी कर दामोदर महली। माय कर इंदिया, इंदिया तो हो गए आजा कर। हाँ हाँ बस वो सब स्वर्गे हो हैं कन, अब हम बाबूजी गुजर गए। माए खाली है? माए भैया है भैया। अच्छा, अखरा जब अपने मन बाप आजा से देख के तो अखरा बहुत खेल होगा? हाँ, बाप मने झुमराहा बहुत जोर रहा। हमार बाप इतना तलकहा रहे नी। कि मैं तो कहूँ तलकहा में इतना तलकहा रहे कि मैं तो कहूँ नचनी कर बहुत शौकीन और राग रागनी बजाए ओकर आगे मुश्किले रहे कोई आदमी के। इतना पारंपरिक राग बहुत पारंपरिक राग में हमार बाप बजात रहे। एक नाम पर हाथ चलत रहे नी। हाँ। बुझात रहे कि बिजली है के, और इतना रिझवार इतना बजाए ढाक तक बजात रहे, सब बात उलवा देते रहे हमारे बाप। और उनकरे देख के सब आदमी उनका बाप हमार नचनी नचुआत रहे। अच्छा, पूर्वज काल में। पूर्वज पर में बड़ौदी तक में नचुआए हमार बाप, बल्कि हमो नचुआए हुआ। अच्छा। जानली नहीं। ओकर बाद में हमार बाप समातो है एगो गाँव, हाँ हाँ वहाँ लाल भाट मन है, बहुत दोस्ती रहे वहाँ से। अच्छा। बल्कि हमार बाप के मारबो घर लग हमारा जा कि सब काम मत कर, इतने तो बर्बाद हो जाते। तब उसने करते करते तो बाप चल गया रे, यही धोते आप बोला थी तो अपने चल गए आसाम नहीं इन्हें कोलवारी फील्ड। अब कोलवारी फील्ड चल गए, कहे ला आजा बताते ले बाप मन जा रहे हैं बाबू, वह लड़ाई झगड़ा में बाप मन चल आए, नौकरी छूट गया वहाँ। हाँ हाँ पहले तो स्थिति हम लोग खराब हो गया। तो बाप नौकरी में कर माने लागत लागल रहे सीसीएल में कहो नहीं। अच्छा। कोलवारी फील्ड में। हाँ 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 लेकिन वो मने हमार राजा का मन के डरे बुलाए दिला। अब अच्छा। का करू अब आदमी के अब खेते हर गोड़ी जोते बाप। हाँ, पहले भी जैसे पहले कर आदमी मन कहत रहे अरे नौकरी का करबे तोरे लाए तो खेत बाड़ी है, इखे कर इखे कर। हमनो का राजा मन उसने कहत रहे कि पहले नौकरी नौकरी चाकरी का करबे, घरे में इतना सब कुछ है तो का करबे कहिए। हाँ। अच्छा, आगे फिर बातचीत करे ला। जब बाबा मन ईटा भाटा चल जात रहे तो रौरे घर कर जिम्मेवारी रहत रहे। हाँ भाई। घर का जिम्मेवारी करते करते मांदर बजाए के और प्रेरणा मिलक। हमके मांदर पहले हम राजा मन बजात रहे ग्रुप में 5 जन। अच्छा। ढाक नागरा सहनाई। हाँ हाँ 5 जन बजात रहे तो मन हम बहुत छुए बरस हम तनी तेज रही, माने इतना बढ़ रही नी। हाँ हाँ से अगर हम भारत टांगे के नियर बैठ के माने नचका नचका हम बजात रही। अच्छा। वही मन कहत रहे बहुत बढ़िया बजाए ला, ई छुआ के लानबे कह के कोई आवत रहे नी पार्टी वाले। हाँ हाँ ई बहुत बढ़िया बजाए ला, इनके लेके आओ अब तक नाती साहब के। अच्छा। तो कहत रहे हाँ लेके आओ, कहे आदमियों के गाँव में रिझबे हजूर कह के। अच्छा अच्छा जैसे हो गया ठाकुर गाँव दने ले जाए, दने कांसी टोला दने एकदम बोई बोई के ढाक मगरा के, तो उसने करते करते हम ऐसा ना सीख गेली नहीं। हाँ हाँ कि माने कहो के हजारों गीत में बजा हजारों गीत में ढाक से लेके मांदर से लेके कहो, फिर मांदरों बनाए हम कही साला जब इतना बड़का प्रोग्राम किए। हाँ और करा थी तो कहे ना अपने से मांदरों को बनाए के अपन टूनी कभी किसी के मांदर नहीं बजाए हम अपन आज तक। अच्छा। और जब भी देखती है देखो अपन हाथ कर बनाल मांदर बजाए। इका तो सुनाओ उकर से पहले। अच्छा एक चीज और बताओ, गाना मन कभी गाए ही आपने? गाना मन गा भी लिया? न गीत उत तो नहीं गाली भैया, गावा काक नहीं गावा वैसे डमकन चुकच का गाला था हमार बहुत बढ़िया है। एगो सुना एगो तो जब बजाए के शुरू कर हो गए और बनाए के शुरू, अच्छा मांदर जब आपने बनाते रहे हाँ। तो पुरखा पीढ़ी से देख के सीख लें कि ऐसे मतलब मांदर देख लें कि भाई बनाए के तो बनाए के, कि पहले आजा नहीं। बापन बनाते रहे? बाप मन बनाते रहे तो उकर से बेसी हम सोचली नहीं कि बाप मन तो इतना छोटका मांदर बनाते रहे, बुझाती नहीं। तब हम सोचली कि अभी बड़ मांदर बनाए कर कैसे कोशिश करो, तो मातो माने मातो मन के कहली लंबा खोल बनाए बनाता है तो वह लंबे खोल के लाइन के नया साम मांदर वो उपचार करीला फिर इन्हें। अच्छा। माने कोई नहीं जानत रहे आसपास में। ये आसपास में। अच्छा, मांदर बनाए में अपने हैं? हाँ। और कोई बनाए एगो ना? चचा। अच्छा। चचा है। अपने ही माने करते हैं। दुयो हमरे के रही। अच्छा। तो दुयो चचा हम मांदर के बनाए एखनो बनाते ही बात हो धर लें तो हो सीख लें बनाते हैं वो, लेकिन चर्चा है कि मांदर घर जैसन बजन जैसन मांदर के बुलवाई लेनी स्टेज में ऐसे जैसन ताल चले ने उसन मांदर के हम तूनी से बनाए के मांदर के दे, इसलिए गहकी मन इतना खुश है कि मैं एखन देखत ही नहीं फोन कर लें कि आवत ही मांदर हाँ। और आवत है और हमहू कई गो मांदर आपने जैसे ले और कॉलेज अपनो में। हाँ। मांदर जे है नी झारखंड कर शान है। मांदर के कहे ना कि अब मांदर जेकर घर में नखे ओकर जिंदगी एकदम सुना है कहे ना। हाँ। मांदर कर तुलना झारखंड में अपन घरनी से भी बगरा मानल जाए है। हाँ हाँ। और मांदर कर जे आपने बजाया ना ओकर तो सुनबे करब, ओकर से पहले थोड़ा सा और बातचीत हमरे करी ले। हाँ भैया करो। अपने के जब मांदर इतना बजाए हैं, हाँ भैया, देश कर कोना कोना में अपने गेले, हर जगह गेले, अपने के का का सम्मान भेटालक? माने घूरे में तो सरकारी प्रोग्राम में जात रही भैया जानू, तो वहाँ तो जैसे नाचे के डेगे में हम बहुत सीरियस रहे और बजात रहे ढोल के एकदम एक नंबर या मांदरो के या ढाको के टांगत रही। तो वहाँ आखिरी सो जात रहे कि वहाँ का साहेब मन अच्छा। कहें कि मांदर बजाता एक नंबर डांस है लोग का। जहाँ भी गेली वहाँ फर्स्ट मरुआए हम, एक नंबर में आओ झारखंड में। झारखंड में एक नंबर। अच्छा। ये देवन देन है बाबा कर बोड़िया वाला सत्य तिवारी नारायण बाबा कर नागपुरी कला संगम में वो मन तो हुआ सीखत रहे आपने हाँ, सत्यदेव तिवारी जी। वो सिखा कर बात होला है कि हमके पुरुषोत्तम तिवारी रहे से कहे कि बाबा एगो मांदर बहुत सुंदर बजायल हमर गांव जगह का, ढाको बजायल मांदरो बजायल। तो कहलक ला ओके लानू। तब वो है देखो उनकरे देन रहे पुरुषोत्तम बाबा कर, उनकरे देल कर बाद में हम मांदर में इतना चमकली। तब आजाद धरलाए मुकुंद मधु मंसरी मन सब धरलाए, कहलाए कि नहीं बाबू आओ हमर संस्था में। ओकर बाद बहुत कोई से प्रोग्राम पहले तो हमरे के एकदम मत कहू, हमके तो एकदम जहाँ पार तहाँ घुमाए लागल, खाली विदेश नहीं जाए पारली, वो विदेशो जाए के रहे। अच्छा, खाली लेकिन विदेश टिकट कटाल में वो जखन नखे है कमलेश जी, वो कह दिले उनकर घरवैया नहीं हजू वहाँ पानी में रहे कह जाता है टापू में मर जाए नहीं जाओ कह दिले, तो का करू सेल विदेश छूट गेलै। सेल विदेश भर नहीं जाए पारली। अच्छा। अफसोस तो रहे कि जाए ले हमरे सब चीज करवाए रहे। अच्छा, उ जमाना में जब कैसेट बनत रहे, हाँ। कैसेट कर दौर, एखन तो यूट्यूब सब में आवेला। हाँ। कैसेट कर दौर में जब आपने मांदर बजात रहे तो आपने संगे संगे और के के बजात रहे ओकरा मांदर? हमार संगे बजात रहे देखो, भाई नाम तो नहीं जानते, कीबोर्ड वाला ढेर दिन होला, हमरे 5-6 जन रहत रही। अच्छा। एगो सेघर तो नाल ढोल ढोल रहे, तो करहा चलत रहे, करहा ढोल है नी, और मांदर और बांसुरी और वह जिप्सी रहे पहले कर जिप्सी। हाँ, जिप्सी बजात रहे। खजड़ी। हाँ, हाँ। ओके बजात रहे, हराम रिकॉर्डिंग होत रहे। ई सब नहीं रहे कि पहले कि एकदम एखन एखन टाइमिंग है। हाँ, हाँ। समझा देने? हाँ। एखन टाक टाक जो है टाइमिंग, ऊपरों में आदमी अच्छा अच्छा आदमी के दिमाग खराब हो जाए, हाँ, हाँ। घुस के बजा नहीं पारबे। हाँ, हाँ। तब वो टाइमिंग के भी कहला कि के बजाए पारी तो रामपारे से बजाए, नहीं तो कोई बजा नहीं सके। अभी कौन कलाकार बजा सके बताओ? हाँ, बजाते हैं, झाड़ फाड़ कर है ना, खाली हमरे मांदर दे कि अरकन सीखल है गोटे देश में बजाता है, कहे कि रामपारस बजाया तो एक नंबर में बजाता है और है ही हम झारखंड सुपरस्टार मांदर कर प्लेयर, लेकिन बड़वारी नहीं कर ली हम अपन जगह में बढ़िया है, सब सीखल है, अपन बजाते हैं, देखी ले कभी कभी यूट्यूब मन में देवे ला। अच्छा, मांदर सीखे ले बहुत छुआ मन कोशिश करे ना, उमन के सीखे ले का ध्यान देवे के चाहिए आपने के हिसाब मांदर से? तो देखो शिकायत नहीं करे के चाहिए, लेकिन मांदर शिकायत में एक चुअल है, इकर राग रागनी है, नहीं तो श्रीटिस कहब तो एकन मास्टर मन खोल है, अब कैसन करें नहीं करें नहीं जानब, गाड़ी गांव में तो है। हाँ, हाँ। लेकिन उसन ढंग में हमके आवे ना मांदर बनवाए, मने वहाँ क्लास करे वाला तो कहे न ढंग का मांदर नहीं बोलता, बजाबे नहीं करे। आप जो बजा के दिखाते हैं सर, ऐसा तो वहाँ मास्टर ही नहीं हमके बोला ही नहीं जगह ना कि मांदर जब बनाया आवे। अच्छा जी, मान आवे ना से हाँ, हाँ। बाबू मन के मांदर हाल फिलहाल में हटिया में बनाए दिली एगो बाबू के। हाँ, हाँ। वो कहते हैं कि सबको तो बजवाबे नहीं करता है गुरुजी, कहाँ जाके बजवाता है, गीतो गदवाता है तो का, का खाली नेता उठता के बात करता है, तो ऐसा वैसा के बात कराए कोनो राग राग नहीं करता है ना कहीं। अच्छा जी, बच्चा मने सीखा थे मांदर से कि पारंपरिक जो नागपुरी का राग है, अगर उके सीख लेबे तो मांदर बजाए बहुत आसान। उकर वास्ते गुरु चाहिए। गुरु चाहिए। माने मान लो अंधारे या अंधवारी से नहीं भाई। हाँ। एक तो होई मांदर कर जो स्पेशली सृष्टि जाने ला। हाँ, हाँ। मुझे बजा है जेकर उकर दिमाग में रागनी भरल है माइंड में, वही बजाए के सिखाए सके, नहीं तो एक दो रागनी बजाए तो का फायदा, वो जानी। हाँ, नहीं कभी नहीं जानी। हम बुलाओ बढ़िया मांदरकार हमारे सामने पूछे। हाँ, हाँ। हम देखिए कैसे बताए बजाए सके, हम भी वही आकाशवाणी या दूरदर्शन कर कलाकार है कि हम एक बाइक हम पास करेंगे, लेकिन हम बिन डायरेक्ट हम दूरदर्शन आकाशवाणी में पास कर रही। अच्छा, मांदर आकाशवाणी और दूरदर्शन में आपने के मौका दिवा रहे हैं सबसे पहले? मौका दिवा रहे हैं तो का झूठ बोला, मधु गुरु जी वे दिवा रहे हैं, मधु मंसूरी। हाँ, पद्मश्री। हाँ, पद्मश्री भी हो गया, लेकिन हाँ। हमके दिवा रहे हैं और कमलेश के भी। अच्छा, कमलेश जी बांसुरी बाजे। ओहे लागल लागल में देखो और एगो चांस हमरो हमरो कह के कह देलक, कयूमो को घुसा देलक। अच्छा, फिर वाला कम चलो एक तो अच्छा हो गेल। कहला कि चलो 3 आदमी के वो गिरेश कुजूर जी रहे नी, दीदी मैडम, वो बहुत अच्छा रहे, माने हमरा कहो नौकरी जैसा लगाए रहे, मतलब जब कार्यक्रम लागलक नहीं नौकरी लग जात लख हमने के कर देत, लेकिन वो बदली हो गेल। अच्छा अच्छा, लेकिन फिर भी कह रखल लिख रखल, तो वहाँ के साहब मन आवत रहे खोजत रहे कि माने मांदर में राम पारस को बुलाई रेडियो आकाशवाणी में जात रही तो बिहान बुलात रहे तो सिग्नेचर करवात रहे तो सांझ ले चेक बन जात रहे जते के बनत रहे 3000 4000 कर जे भी बनत रहे देवत रहे। अच्छा, इतना दिन मांदर बजाला है आपने, कहीं से सम्मान उमान आपने के भेटा लग? सम्मान एगो पिठोरिया वाला नागपुरी संस्थान से। हाँ, देखो खाली एक बेर सम्मानित हुई है, हम क्या रिकनेस हो रहे। अच्छा, कर रहे हैं। और कहीं सुसन सरकार बट से? और उसन सरकार बट तो नहीं भी है भैया, का झूठ बोला। लेकिन उसन करे वाला आगे नहीं है, कहीं वो सब भीतर बाहर वाला आदमी है तो का झूठ का बोला। तो एखन तक कोई उसन सम्मान आपने नहीं, उसन सम्मानित नहीं। माने लगभग 40-50 साल से आपने बजात है। हाँ, 40-45 साल हो गए मांदर बजाला हमारे। 15 साल छुआ में लेके चलू, 15 साल में तो हम आधा जवान हो जाए ना। हाँ हाँ, बुझती नहीं। हाँ, हाँ। 15 साल में कैसनो एक सीमा जवान हो जाए, हो जाए ना। हाँ। हो जाए। तो हम 15 साल से पहले से बजाते, हम कहो कि 12-13 साल से हम ये सब राग रागनी बचपन से बजाते। ये देखो हमार नाती है कनो तैगो यही बजाए से कहे ना। और हमके लागल कि 50 साल प्लस हो गेल बजाते। हाँ, प्लस हो गेल। सम्मान मतलब कहीं उसन नहीं भेटल। खाली एगो हमके उनकर अति बीपी केसरी के यहाँ से, बीपी केसरी बहुत बढ़िया आदमी, वो कहत नहीं इनके दोनों का हम सम्मानित बुला लें कर लें हम। अच्छा, और वो देखो है। हाँ, अपने से अब राग रागनी बटे जाप, चूँकि मांदर जे है अगर हमरे कर पारंपरिक नागपुरी कर जे लोक राग मन है, चाहे मर्दानी झूमर जनी झूमर कर जे अंग मन है, चाहे जे भी राग कर बात करल जाए, बिना मांदर के तो स्वाद नहीं लागेला। नहीं, मांदर नहीं, सब चीज होना चाहिए। कभी देखो गोलवारी में, रंग में, बंगला में है तो ढाक और नगरा सहनाई करे के। अच्छा, इस सब के बताए थोड़ी पार में। हाँ, अब डमकच है तो डमकच में ढोल होना चाहिए, ढोल होने चाहिए, समझाती नहीं। हाँ हाँ, तब नहीं उकर। हाँ, मतलब सबकर एक समावेश होना चाहिए, सब उकर बनाए के चाहिए पुरखा और कभी मत, समझले नहीं। हाँ। इसमें ई राग में डमकच में ढोल चाहिए। अधरसिया अधरतिया करे मांदर, भिनसोरिया करे मांदर, समझते नहीं। रहो नहीं कोई धीरे जावे पैरी मांजते सांझ भेल कहल सगरी। अच्छा, ई राग के एगो धुन बजा देव। आजाद अंसारी और सरिता कर गीत है शायद। हाँ, वह रहे। हाँ, बहुत पसंद और आपने बहुत सुंदर बजाया। एक ताल इकर होए के चाहिए इकर में। अब हमरे ताल बटे जाती, राग ताल बटे जाती। और आपने मन के हमरे अगर बातचीत कैसन लागत है जरूर बताओ। आपने मन राम पारस महली है जे हजारों मंच में कार्यक्रम प्रस्तुत कर रहे हैं, आकाशवाणी दूरदर्शन में कार्यक्रम प्रस्तुत कर रहे हैं, और कोई ऐसा कैसेट नहीं रहे जे कैसेट के जमाना में जेकर इनकर मांदर ताल नहीं बाई होगी। हाँ। और इनके सम्मान भी बहुत कम मिले, लेकिन हमरे अगर प्रयास है कि इनकर नाम यश जे है और फैले, ऐसा उम्मीद के साथ हमरे बातचीत करत थी। एगो ताल होवे के चाहिए। हाँ, सुनाए दो। हाँ हाँ, अच्छा, का कौन राग कर के सीखो बताओ आप। ये भिनसरिया राग है। अच्छा, मजादार सरिता गावत नहीं कि रहो न कोई धीरे जा पैरी मांजते सांझ बोलते। हाँ। ताल के हमके कहत रहे बजाओ दादा बहुत बढ़िया हो जाएगा। हाँ। बहुत बेस एकदम आनंद से बैठ जाए तबे तो कहे ना कि और जे नागपुरी का जे भाषा है नी। हाँ, और मांदर कर जे बोली है इखे देख के डॉक्टर गिरधारी राम गंझू जी बड़ विद्वान है हमरे के नागपुरी का। हाँ। आप तो नख है पद्मश्री भी उनके हाँ। मिलक मरण बाद वो कह रहे हैं कि नागपुरी मांदर कर बोली और मांदर इतने सुंदर सुनाए लनी कान के, तब तो गीत में मन लगनी कि मांदर किन लो दादा जनी किनन लखे लागे लाग। हाँ, ये है तो मांदर फुटलक दादा जनी मोरल लखे लागे। कांदे ना आदमी, कांदे ना बहुत आदमी कान दवे ना मांदर फूट जाए तो बहुत आदमी। एखन हम हाल फिलहाल में एगो मांदर बनाए भेजी, वो है के कलाकारी ने हटिया कर। अच्छा, नाम तो बसंती है बेचारी कर। मांदर फूट गया जितिया दिन। अच्छा, जितिया कर जितिया में। अच्छा, अब वो कहते है कि मोए कांद कांद के परेशान हो गलो, लेकिन मांदर हमके मिलते ना के। कहे के एक बार बेटी में कहत ना का नहीं हो, मैं कहीं से भी मांदर लाना तो लाइन दो, लेकिन नहीं माने मोर बा, मानबे नहीं करे कहत है। तब वो एगो राजेश भाई कहले कि मांदर बनता है, रामपारस दा गुरु जी बनाते हैं, चलिए हाँ, हाँ। उनका यहाँ जाइएगा। तो वहाँ हम देखो 3-4 गो मांदर उनके बनाए दिली। वो कहे ला का कहते भैया, बहुत अफसोस कर बात है, कहे ला कि हम मांदर हम बनवा थी, माने 6000 रुपया दिलक अपन मन से, 6500 दिलक। हाँ। और बनवा दिली मांदर, कह दिली तोर साड़ी से बढ़िया मांदर दिसी नहीं तो मांदर नहीं बनाओ। हाँ। देखला अगर कहे कि मांदर बनाए दे दादा, गावो घर लग इतना बढ़िया, और कहला मैं मर भी जाबू नहीं दा तो संगे काठी नहीं जलाए तो वही मांदर अरे मौके साथे तोप पाए। अच्छा। माटी देबै, ई जलाए कर बात ना कर, लेकिन मांदर मोर इतना ओके प्रिय। इतना इतना देखो काल परसों तेरे मांदर बनाए के तो भेज मांदर इतना प्रिय। अच्छा इतना से मांदर एखन बिजनेस में भी आ गया, आदमी मन बहुत कोई जब मन सम्मानित भी करे ना, चाहे मांदर बहुत कोई राखन शौक से भी। आपने मांदर बनाया ना? हाँ भाई। मांदर बनाए के में कितना कठिनाई आवेला आपने के? सामान मन मिलेला कि नहीं मिलेला? माने सामान देखो जुगाड़ करे खोला, ये पहले तो मांदर तो बैले उलकर बने, लेकिन नहीं बोले के चाहिए। लेकिन के इके लुका छिरी में हम जैसे लॉकडाउन हो गया तो डर रहे सेवरा से तन छी कम हो जा रहे, लेकिन अब एखन न दिन पास हो गया तो बना थी मांदर के। कोई हम तो अथी चमड़ा उमड़ा जैसे मिले में थोड़ा समस्या हुआ था। समस्या हुआ था। माटी उटी में तो कोई दिक्कत नहीं ना के ना के दिक्कत, बाकी जे भी बन जाए। अच्छा जते लागत होएला, जितना मांदर का दाम लागेला, खर्चा लागेला बनाए में, समय लागेला, ओते रिकवरी होएल, ओते पैसा मिलेला कि नहीं आपने के? हाँ माने देखो एक मांदर में कैसनो करके हमार लागत कैसनो कोई भी बनाए हाँ हाँ ओके 15 से 2000 रुपया से उन्हें लागेला। हाँ खर्चा खर्चा लागेला। एक और मांदर फिटाए के और बनाए में कै दिन लागत और बनाए में करीब करीब 3-4 दिन जरूर लागेला एक मांदर फिटाए के। माने के सीए के लागे, सकता के लागे, छोले के लागेला, फिर सूखी करी तब बनाए की सब खरन जो लागल है ना। हाँ हाँ ये सब दुयो करे फिर सूखी तब पी के सुंदर से सजाए तब इकर टूनिंग के मिलाप। हाँ ये हम बिना बिना टूनिंग के राग हमें ये सब नहीं बनाई माता। बेस बाजी की नहीं बाजी। बाजी हाँ के बाकी तब बनाए के देव, जब वो टांग ले यार कह देवी कि हाँ दादा बन गेल, तब ये देखो काल्हि हमके विश्वास नहीं करब हो, ये देखो काल्हि कचिया दे के एडवांस देख जाए, एडवांस दे के जाए है। और सीता सिरा जाती दादा मांदर के को देव बनाए। अच्छा ऐसा न होएला। अच्छा एक चीज और बताओ, हमरे कर हियां छोटा नागपुर क्षेत्र में मांदर दो तरह कर, एक तो उराव मांदर बहुत प्रचलित है। हाँ अच्छा अच्छा। और सदान मन कर भी मांदर है, तो दियो मांदर का आपने फिट करा कि एके मांदर में दियो चले? देखो एखन कर डेट में कलाकार मन भी जल्दी मांदर के नहीं जानत रहे। हाँ हाँ ई मांदर के जब हम सृष्टि शुरू कर लिए। हाँ। तो वो झारखंड में एखन यह मांदर के कहाँ बनवा लेते हैं कैसे बना ले थोड़ी जानत रहे, लेकिन आज़ाद जी कहत रहे कि खुद बजाते हैं और खुद अपने से बनाता है, एक नंबर मिस्त्री है, अपने से मांदर बनाते हैं। हाँ तो सही बात है, जे बनाएला और जे बजाई से तो ज्यादा अच्छा करबे करी। काल कहब झूठ बोला कि वो बाबू बहुत परिचय करवाते रहे आदमी के मांदर खुद जो बजा रहे हैं सो अपने से बनाते हैं और बनाए और भी बजाबो कराए। मांदर सुनो इनकर कैसन आवाज, बहुत गाँकी से बहुत हो आजाद भाई का कहो आए के वो संग साथी लेके आवत रहे लेके जात रहे मांदर के देता बनाए दे। अच्छा एखनो डिमांड बहुत रहे बिना सीजन के भी? हमार तो 12 मास है भैया। 12 मास। करम और सरहुल में बगरा। अरे करम में तो हम हमरे 15-20 आदमी रहे बनाए वाला, बनाए वाला। यहाँ गाड़ी से एकदम जगह नहीं रहे, अरे एक से एक आवत है यहाँ आदमी और देते ही बनाए कर कहे के ना के। तो होलक एक अब पुरुष प्रधान मर्दानी झूमर कर ताल छोटा सा ताल। हाँ बहुत बेस। अच्छा, इतना जे ताल आपने सीख है अलग अलग राग रागनी कर, तो पहले कर जमाना में जे आजा पुरखा मन रहे, बाप मन रहे, से मन अखरा खेलत रहे तो ये सब ताल मन बाजत रहे, बजात रहे? बाप दादा मन ई बहुत पूर्वज में यह सब मजे ताले है। अच्छा, जैसे पहले नचनी नाच कर चर्चा प्रथा सुने के मावेला, ठीक, कली नाच भी कहना। हाँ। ऊ जे नाच होवत रहे जेकर में पुरुष मन प्रधानता गीत मन रहत रहे, कौन कौन राग कर उसन बेरा बाजत रहे? ओ एके गो है परदानी झूमर से नाचत रहे नचनी कली। अच्छा। कली कहे न गुमला दने। अच्छा। ई दने रांची एरिया में यहाँ नचनी कहत रहे। अच्छा। और हुने होले कली कहत रहे, चला रे कली के नचवाबो मैं। अच्छा। देखबो कली लाइन हो। हाँ हाँ। और हिने होले कहत रहे चला हमिन के बरौदी एगो लागे ला नी, एखन श्रीठी नाम गांव है, वहाँ बरौदी में नचनी नचनी देखे जा कह के बहुत इन देवठान यात्रा होत रहे। हाँ हाँ। तो यह सब में खाली हाय रे हाय रे दैया। ताले है नचनी ताल। अच्छा, तो जे वो अखरम होत रहे जे। हाँ, ये अखरा कर प्योर। अब तो ये परंपरा लगभग खत्म। हाँ। अब चूंकि समय के साथ बदलाव हो गया, आप तो हम स्टेज में आ गया अब अब ई सब के तो आप धीरे धीरे नष्ट भ्रष्ट कर दिले अब ये कहाँ अब वो सब परंपरा जे पुराना चलत रहे से आप नहीं खत्म। अब ओके लड़को मनाज खेल कर नहीं सुने खोज पाए, लेकिन हाँ एगो होत है आलती काल में मेटा थे से के याद भी करे करुआ जरूरी है, बहुत जरूरी जरूरी करत है सब चीज के। नहीं, हमर भी एक प्रयास है कि जे पुराना राग मने जैसे खन आपने बजात है। हाँ। जे मंदरिया सीखे वाला है, जे मांदर सीखे वाला है, उमन कम से कम देख के तो आपने के कुछ तो जानबे। हाँ, कि सन बाजे फिर ये सब ताल राग नहीं बजाए वाला नहीं मिल आदमी भी धीरे धीरे कम हुआ था। अच्छा, एखन फगुआ का सीजन आवत है, आज बसंत पंचमी है, बसंत पंचमी के बाद फगुआ शुरू हो जाएला। फगुआ में फगुआ पुछारी, फगुआ पचरंगी, रंग गुलवारी मन सब गावे कर प्रचलन है। हाँ, तो सब तो में एक बात है भैया, कहली ने। हाँ हाँ। रंग में ढोल चाहिए, मांदर ने, और फगुआ में ढाक नगरा चाहिए, समझते नहीं। और ये तो है ये परंपरा, मांदर तो करम करे के, जितिया करम करे, जितिया करम करे, स्पेशल मांदर जितिया करम करे के। अच्छा। और जखन घर में माने एगो अगर हमार घर नहीं अगर तनी जानकार है तनी पियते कहे ना। हाँ, है नहीं। हाँ। तो वो पिए के तो भोलाओ कहत है आप आदमी। हाँ, तनी जागृति वाला तो कहत है कि आप दारू हाड़ी छोड़ो। हाँ। लेकिन कौन माने। हाँ, हाँ। लेकिन नहीं बोले के चाहिए, लेकिन बोला थी सीखा है। हाँ। तो कहे के मतलब है कि फगुआ में एखन रंग आवत है ने, तो ओकर एकदम हमिन गांव में डोल लागे एकदम गहेज के जात रहे हमारा राजा मन तैयार होके पिंड ओढ़ के और एकदम गाजा से ढाक और नगरा सहना और डोल महालक्ष्मी में गांव में है डोल लागे ला। हाँ, डोल मेला लागेल। हाँ। तो से घर का पंचमी है नहीं फगुआ का अवसर में फगुआ राग रागनी में ढोल या ढाक कर काम देवे। अच्छा, फगुआ कर एगो छोटा सा ताल होए चाहिए ई कर। हाँ। मांदरे से। हाँ, मांदरे से। अच्छा, सुना दो। हाँ, आपने तो बहुत माहिर है। आनंदपूर्ण है। कैसा लागल भैया? बहुत बेस। हैं? संगीत जे है नी, गायन, वादन और नृत्य। गायन कर सके न, अगर गायन करे के बेहतर है, अगर नाच बेहतर करे के तो वाद्य यंत्र का जरूरत है, और जरूरत बिना वाद्य के तो कुछ कोई भी उपाय नहीं। दुनिया है नहीं, कको बोलाए के तो एबे का कर जाब अभी। अगर कोई गायक हमके लागल कि 10 गीत जाना थवी तो उकर से ताल मात्रा कर जे पकड़ है उके बेस बताए सकेल, उ वादक बताए सकेल। अच्छा, एखन पुरुष मन कर बात होते, फगुआ कर बात होते, एकाएक गो रंग गुलवारी या बंगला झूमर कर कोई राग कर ताल हम चाहेले बंगला झूमेर कर, चूंकि ई सब राग आप हमार पूछे कर कारण ही है कि ई सब राग आप गीत चूंकि रिकॉर्ड भी बहुत कम हुआ थे, आदमी मन धीरे धीरे जे पुराना आदमी मन से मन जानत है, लेकिन नया आदमी जे है से बिल्कुल नहीं जानत। एकर जे आनंद है, रस जे है, जे उमंग है से खत्म हुआ थे। तो कम से कम आपने रह जाए तो हजारों लाखों आदमी देखबे सीखबे, ये हमार उद्देश्य है। माने एगो रंग। हाँ, रंग, गुलवारी और बंगला तीनों कर तनी तनी ई रंग कर बजात हैं। कही तो भैया ये ताल के बजवाए के दिखाए तो ई रंग हो गेलक। हाँ। वाह, माने के पड़ी की हो। अच्छा, जब स्टेज में ये सब बजात होबे तो ऑटोमेटिक गोड़ तो थिरकत होई। ओहो, हम पछताए जाइले। और कहे के मतलब है एक एक जानकारी हमार में है एखन। हाँ। ये वो है सुरेश बाबू। अच्छा। ओके रागनी जैसे देखो कन वो करलक नहीं पढ़ाई सब, तो मान लो कि ओके बहुत जानकारी है कि राग उनके राग उनके भी बहुत जल्दी हम बुलाब, उनके भी पूरा, चूंकि तो मांदर भी बजाए ना, हाँ। कीबोर्ड भी बजाए ना, गावे ने भी और बांसुरी भी बजाए। बहुत सुंदर उनकर भी, उनके भी बहुत जल्दी बुलाब। इसलिए कि हाँ। एखन हमार पीरियड में देखल जाए तो हमार तो सब गुजर गए ने भैया। हाँ हाँ। देखो कमलेश जी रहे, हाँ। रागनी बताते रहे कि दादा ऐसा बजाओ, हमको बताते रहे, हाँ हाँ। हम भी बताते रहे उनके। हाँ हाँ। अब एखन वैसा ऐसा बांसुरी वाला रहता नहीं तो एखन हमारे के दुइयो भाई के कोई टेढ़ा नहीं कर पा और नहीं। आप तो हमको खैर गुरुए जी है। अच्छा, और एक चीज पूछी ले, जब कोई गावत होवे गायक मने और कभी राग रागनी में गड़बड़ात होवे तो आपने तो टोक देवत होवे कि गड़बड़ हो गेलक, बाजबे नहीं करे मान नहीं ता उखे कहल बे ताला। अच्छा, बेसुरा भी होई। बेसुरा तलकटू उके कहे। अच्छा। जानले कि तो ताल काटते वो रुक जाए मांदर हाथ। हाँ हाँ। लेकिन हम ऐसा ऐसा जगह बजाए है रिकॉर्डिंग में। हाँ हाँ। देखो एखन शिकायत तो नखे कर का करो, लेकिन चलो चलाते हैं कह के अब उड़ाए भी गए बहुत अच्छा। अच्छा, और एखन रंग आपने बजाल है गोलवारी और जे बंगला झूमर उकर में अलग बाजिल के है बाजिल एकरे में सेम है, अलग अलग तनिकुन तनिकुन है। और लेकिन बस होए ये माने पावस अलग है, ये ताल है, माने जानू कि गोलवारी या बंगला और खेमटा एक एक ताल है इसने चले। हाँ। अच्छा, अब उसन गाय वाला रहे तब नहीं बजा। हाँ, तो गावे वाला जैसन रहे नो हिसाब से वो चले। अब जे बजाए दिली ने हाँ हाँ, इके ओके सोचते पड़ जाए कि रंग बजाला कि गोलवारी बजाला कि खेमटा बजाला कि लुजरी बजा, ओके सोचते भी जाए कि कैसन वो कहिए देवे कि वो ओरिजिनल मानर वादक जगह पूछताछ है तो का दिक्कत है, उनकर आगे के पारी खन बजाए। अच्छा, पुरुष प्रधान में और दो राग पूछब कर बाद जनाना बटे जाब। एक तो उदासी और पावस, इकर ताल हम तनी कुन जाने के चाहिए। उदासी जे पुरुष मने खास करके गर्मी कर सीजन में मन उदास हो गेलक तो बेरा गावे वो ना। है। और एक तो पावस हो गेलक जे बरसात कर सीजन में गावे ना। पावस दुई बरसात नहीं, पावस होएल एक सुबह गर्मी कर दी, उदासी और पावस दोनों हाँ, मतलब गर्मी और बरसात कर बीच में बीच में तो हाँ वो मान लो। हाँ, एके है कह दो। हाँ, तो ओकरो में तो वो है बात है, एके ताल है ओकरो में का है, कट कट के बजाए के जैसे एकले बजाए में तनी कड़स लागल, तनी संगत रहले, तनी मन लागेल। हाँ तो अच्छा इकर दुहे कड़ी बजाए के खाली मतलब एक अंतरा के। हाँ बजाए देती पावस है नहीं। बहुत सुंदर कहेक दे। अपने मन कतई दादा कर बाजा के सुइन है, कतई इनके जाने ने जरूर बताओ। अब हम आगे बढ़िल दादा, ये तो पुरुष बटक बहुत सारा राग मन कर चर्चा कर ली, अब जनाना पक्ष बटे जाती। जनाना पक्ष बट में सबसे अधिक अपने के स्टेज में कौन राग कर गीत के बजाय कर मौका मिल कर या बजाय कर चर्चा करत रहे? स्टेज में तो शुरू देखो गावत मुवत रहे जाती नहीं कि सरिता वगैरह तो डमकचे से शुरू होत रहे। और शुरुआत है तो डमकचे से होल। एकर सीजन भी डमकच। सीजन भी है और कोई भी चीज के एक बेर कोई भी आदमी छो मन जानत रहे पहले कि डमकच गीत होल बढ़िया। हाँ हाँ। है नहीं तबले तो अधरतिया भिनसरिया जसपुरिया राग रागनी तो गोटा भरल भरल पड़ल है, भरल पड़ल है, लेकिन उनसे करे वाला कोई है नहीं जल्दी। अच्छा डमकच में से डमकच में एकहरिया दोहरी, हाँ एकहरिया झुमटा, झुमटा अधरतिया ये सब बाजा। खेमटा कर भी रूप नहीं। खेमटा नहीं है वो तो खेमटा गोलवारी बंगला में, गोलवारी बंगला में आ गया, पुरुष प्रधान में चल गया वो पुरुष प्रधान। लेडीज में, हाँ लेडीज में आवेला डमकच लेडीज गावे। तो लेडीज गावे ना केकर लगी नहीं आई होगे। शुरुआत शादी कर गीत शुरू होले, जे कि शुरुआत कहे ना। हाँ हाँ। उके ओरिजिनल कई तरह का डमकच के गावे ना आदमी। अच्छा केकर लगिन आए गए झालायर मारवा बेटा लगिन गए आयो रुदाना लगा ले। अच्छा कोई गायक मन जब गावत हो भाई हाँ। तो तुरंत पता चल जाता हो कि का बजाए खा हमके? हाँ के तो माने वो गाये वाले गावन से मन जाने न कि दादा हम ये गीत गावत है, कहीं को गाय के पूछबे और बताबे कि दादा हमके थोड़ा सा रौरे ध्यान दे दो। अच्छा। इतना कहे ना। अच्छा। कि दादा गुरुजी रौरे ध्यान दे दो। हाँ, हाँ। हम देखो तनी कमी बेसी है कि अपने समराए लो। फिर मैं कहो ना कि हाँ गाओ ना कोई दिक्कत नहीं, हम ही नहीं का। अच्छा। अरे चलो नहीं माधर जब धैर्य की स्टेज में बैठत रही नहीं। हाँ, हाँ। भैया साहब अरे एखनो बैठ जाए नहीं तो कहे ना कि कोई मादरकार है, कोई बैठेगा। हाँ, कोई गाड़ी से उतरते कहें रामपाल दा कहें चलो चलो दादा बैठो अपने आओ तो। अच्छा जब मांदर जब कार्यक्रम मन में बजात हो तो बहुत कुछ खुश हो के जैसे 1500 सुनो देवा देवा तो बहुत छूट के लिए तो मैं को बहुत सुंदर छूट देवे कलाकार का दे हमार बजा के तिरंगा के देख के खुश हो के इतना बजाए। अब पहले तो तनी नहीं ले होत रे का झूठ। अच्छा। अब ओकर में तनी कहत रहे साला मतवारी करता है कह के, तो आप छोड़ देले। आप छोड़ देली, लेकिन फिर भी वहे है एखन। एखन हमार फिर अच्छा एक चीज और हमके बहुत जगह शिकायत मिले कि नागपुरी कर कलाकार मन पिए में बहुत ध्यान देवे ना। बहुत और अपने कहन कि हमहू पियत रही एखन छोड़ देली। हाँ। तो जे नया पीढ़ी कर छुआ मन है जे शराब में नशा में अपने आप के झोंक देवत है, उमन का अपने का संदेश देवे चाहे ना? हमार कहे से तो छुआ मन के पढ़ाई लिखाई करे के चाही। जैसे जगह जगह जाए तो पहले बड़का बड़का नेता मन आवेन तो कहेन विधायक मन कि हाड़िया दारू शराब के छोड़ो, विशेष पढ़ाई लिखाई में आओ। लेकिन एक चीज़ है, पढ़ाई लिखाई के तो ध्यान दो, कहे न बड़का विद्वान बन के हम सब देखी नेता उता कर सब कर देखल हम उम्र हमरे से नहीं नेता बने कि केकरो आगे से बने। लेकिन जैसे मान लो कि नेता तो कहे जे नौकरी करत है से तो पढ़ाई लो, जे नौकरी नहीं करत है सो कहाँ से पढ़ाई बेटा के? ओकर बेटा तो कमे पढ़ी और बेसी नहीं पिए जी, ओके ध्यान देवी, ओके सरकार के मान्यता देना चाहिए। ऐसे ईटा भट्ठा चल जाए ना आदमी, जब ओके रौरले अनाज नहीं रहे पेट में तो कतई कमावे? यहाँ दिन में मिली कोनो गाड़ी उगाड़ी मिली तब ना, एकाई साँझ मिली तो कतई मिली 100 125 200 और बहुत ओके नशा में पी देवे मिल तो, वही गुस्सा में नशा में पी देवे ना। ना बाप हमके पढ़ाए पा रहा थे ना माए पढ़ाए पा रहा थे, ना आगे हम जिंदगी में कोई गाड़ी घोड़ा लेवे पा रहा था ना कुछो करे पा ना कुछो करे पा रहा। तो इकर से का करूं? चलो पिए के ले, पिए के ले नहीं देखा थी माओवादी मन का का बन जाए यह सब में हम नहीं जाने का प्रोग्राम जाए तो का करेंगे? सही रात वही जाए भैया। हाँ हाँ। एखन यूपी बंगाल यूपी दना कर आदमी आपन आदमी के सब में मिलिट्री में हर चीज मिले हम इनकर आदमी अथी कूद के थई के मर जाए लेकिन के होबे नहीं करेला। ये तो समस्या है, समस्या है नहीं? बिल्कुल। बताओ आपने इतना बनाए ना, जैसे मांदर बनाए ना, इतना बजाते हैं, तो प्रोत्साहन के रूप में अपने के सामाजिक संस्था भी कोई सहयोग मिले? कोई चीज नहीं मिले। कतना घूम के कतनो कहली कहिल आदमी के, लेकिन कहले हाँ कर दो, कही कहावे नहीं आ कहलक एगो मास्टर है नहीं कनौज करे के वहाँ है, वो कहलक एक दिन आएंगे जी, बल्कि दो मांदर दियो ना कि कहते एक दिन आओ रौर जगह रामपारस यार एगो हम बना दो अथी रौर विधायक के है। कहली रौर विधायक के हटिया वाला है नवीन जायसवाल है, कहाँ आवर आओ कह के कहला यार, कहला एगो बना दो पर रौरे दे दो। रौर घर दुरा बैठे उठे आदमी बहुत आवे नहीं तो कष्ट होते देखत ही के कहा के करबे, कोई बोलना है यहाँ से गेले उन्हें उड़ालना है बात के कि हाँ एक्चुअली अपने से बात करो। तो एखन हमके जाना थे, कौन आदमी नहीं जाना थे, नेता सेता सब जाना थे। रामपारस एक नंबर में मांदर में पूरा हमरे का इज्जत बचाए है। कहू झारखंड में हम मांदरे में हम नहीं बचाए थे, अब तो सब डूबले है रे का रे रहे कुछ नहीं रहे। मांदर में जितना हम इनके जानकारी एखन राग रागनी एखन कैसनो आदमी मांदर के टांगी। हेमंत सोरेन का है वो नहीं टांगवे के, उका रामदयाल मुंडा उतना बड़का अथी पर चीज बनल रहे बाद संगे संगे ना हमरे बजात रही जी। हाँ। अलग बात थोड़ी है। लेकिन देखो एखन तक हमके यह खीसे हम नहीं जाए नेता उता कहूँ या केकरो से हम नहीं लगाओ है कोनो नहीं। इतना दिन रहले कोई जगह कुछ कोई सम्मान नहीं, कोई सम्मान नहीं। एगो खाली उतने को हमके सम्मान एगो साल दिल बहुत बढ़िया जुगर खान नाम डॉक्टर बीपी केसरे, डॉक्टर बीपी केसरे वो कहला कि सम्मानित करले काके बुलाए के पिठोरिया में देखो बढ़िया से खिया पिया के बढ़िया से भेजल। देखो सम्मानित। अरे ई सब एखन चाल नवा नवा छोड़ा एक बार तो मरिए गेलिए रे कहिए ले मोर के भगवान भेज देलथी आपका दोबारे नहीं आवे आप फिर एक बार चमकाए रखबे कह के सब कहिए बैठल बैठल काम धंधा माइंड तो घुरात रहे भैया। पहले फेरी रहने हम एक लगता है एकदम जे बीमार आपने बहुत दिन पर बहुत एक महीना ऐसा हो जाए रही। अच्छा तो कहे लागल हमार वाइफ मन के अब ना बेची अभी आदमी तब कैसी तरह के एगो डॉक्टर बड़ा बढ़िया रहे बरियातू में। हाँ, वह जियालक लागलक 2.5-3 लाख रुपया रहे कमाए रहे मादर धांधर में। पैसा तो गेलक लेकिन जान बचलक देखन मौका। हाँ। मिलक अपने के बैठे जियो जिए तो कहानी करे। अच्छा चलो बातचीत तो बहुत सारा बात होलक, एगो अब डमकच कर कोई धुन एगो लास्ट बजाय दो आपने एकाध गो और सुनब, चूंकि अंगनई उंगनई करे एक दूगो सुनब फिर खत्म करब हमरे डमकच से। हाँ अच्छा ठीक है। एकहरिया रहे कि दोहरी रहे? ई एकहरिया, ओरिजिनल ताल एकहरिया से। एकहरिया। अच्छा दोहरी कर थोड़ा सा। अच्छा स्टेज मन में एकहरिया वगैरह गावन की दोहरी गावन? एकहरिया। एकहरिया, दोहरी बहुत नहीं पा रहे। बहुत नहीं पा रहे भैया। अच्छा दोहरी गावे के लिए एखन गावे तो एक दो चार गो है कलाकारी ने एखन। अच्छा जैसे आप बुढ़िया गले जानकी देवी, जानकी दोसोदाई सब। हाँ। बुढ़िया मन गले तो उनका राग राग उतना नहीं नाच भी नहीं। हाँ हाँ हाँ। अच्छा नवा नवा गायिकार मन के तो लुरे ना उमन सब तो एखन सब एखन आधुनिक में और सब गुमला कर फिटुआ कलाकार। हाँ। तो जैसे गावत है ए रे ओ रे ए रे, एखन ढाक नगरन सुनाई देबो देखो नहीं कैसन बजात है यार कैसन गावत है से, ओहरे तोर कसम ओहरे मोर कसम ओहरे तोर कसम ऐसन सब। हाँ, सुनी तो पहले देखी। अच्छा अंगने बटे जाती अंग। अच्छा झुमटा कर तनी कुन बजा दो। झुमटे रहे। अच्छा झुमटे कर रहे। हाँ ये अंगने जसपुरिया का बोले तो अंगने कर एक दूगो ताल हमके बजा। अच्छा अच्छा अंगने कर बहुत सारा भेद है। लसुआ हो गलक, रसकिर्रा मन हो गलक, चाहे पहिल संझा रतिया भिनसरिया बिहुनिया। वो तो कहू नहीं भैया, अनेक राग रागनी तो कहते ही बजाब। हाँ तो अलग अलग है। तो बाजे कर श्रेणी एक है कि अलग है? अलग अलग है लेकिन सबकर बाजे ला। जैसे रौरे कहते झुमटा है ना, खेमटा के बाद झुमटा है, लुजरी है, ये सब कर अलग अलग ताल है, लेकिन कतेक दिमाग लगा। हाँ वो मतलब समय के साथ वो जैसे बदल जाएला। एगो झुमटा में गोर वहीं आगे पियर धोती आई सब राग रागनी है नी सेकर बाजेला। झुमटा तो और सुंदर चीज है ये। एगो जसपुरिया राग सुनाए तो। हाँ हाँ। मन के बजाए लेने भैया घुमला दन का। हाँ। लेडीज मन कहे न कि दोस्त दादा बजाए ताकि इसलिए मांदर के मानक पड़े सरिता कहत पगला जाए के लगे बजाए इसलिए मांदर। अच्छा मांदर से तनी कुन पूछिल दादा, ई जे बनावट है के नाम का का है? जैसे ई इके का कहे ना, इके का कहे ना। अच्छा ई इके कावा कहे। अच्छा जे सुंदर में आवेला, सुंदर जे बनल से कावा हो गेला। आ इकर अंदर में इकर मजबूती लेके हमरा कटोर कहे, सपोर्ट ले कटोर बनल है। अच्छा तले मेन चीज के चना कहे। अच्छा ई चना से ही इतना सुनत ही नहीं, इकरे माध्यम से ई माटी कर खरन है, ई वाला माटी कर ई का कहन भैया सेकर सीखे पीस के बनाइल। पीस के बनाइल। जेकर में बालू वाला मिट्टी जे हाँ रहे। बालू मिट्टी के। हाँ बालू माटी जे रहे सेकर से। हाँ, रेडियो में का कहे ना चुमक, चुम्बक। चुमक से के छोड़ाए के, चुमक से के छोड़ाए के और ऐसन अच्छा। पीसे ला हमर घर में बहुत जोर से एक बनिहारी मंगाए के नहीं पीसे पारे ला। अच्छा अच्छा। बहुत ताकत वाला चीज है ये। तो तब बहुत अरे तब- इके राखे के भी बहुत बहुत बढ़िया सी के पीसे के बनाए के है, कला है देखे। देखो सबकर लिए सब किस्म ना ना सबके भगवान अलग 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 दे। अच्छा, अब अपने से विदा लेवे से पहले कोई ऐसा बात जे आपने बताए के चाहे ना जेके हमरे सब जाने? हमार ओहो माने बहुत अच्छी बात है, आपने हमर संदेश लेवे के लिए आली रहे, बहुत अच्छा लागलक। दोनों भाई हमरे बैठ के बातचीत कर ली। यूट्यूब चैनल बनी तो बढ़िया आदमी देखा है कि रहे राम पारस कौन है, कहे तो देखबे तो कहे कि ओह कहाँ से सन आपने का नाम जुगेश, जुगेश भाई कहबे कि जुगेश भाई उनकर जगह जाए कि सन सुंदर संदेश के आज हमरे के आवे वाला पीढ़ी में छोड़ रखा है। कितना अच्छा बात है, दूर का बात है सब। आप भी सब चीज मिले वाला नहीं है भैया। हम्म हम्म आँख सासू के लख लागेला। हम्म हम्म लेकिन के देखबै छुआ पोता तो नहीं न समझबै कि क्या है के रौरे के बनाए के पड़ी बढ़िया से कि लूप होत है हमरे का जे राग रागनी है ना, जैसे है जितना हम राग रागनी बजाए कम से कम कम नहीं बजाए दिलिए एखन सब। छुआ मन अगर इतना धर लेबै न तो ओकर से और मैटर निकलते जाए, ओकर से और गुण कहते जाबै। फिर आगे फिर जे सीखे वाला सीखते सीखते जाबै या सीखे के भी मौका मिली। कोई कहे कि अगर आप उनसे सीखे, उनसे पूछे, अगर हम भी जाकर आप उनसे मिलेंगे तो मिले और कह सके हाँ भाई मिल मिल सके। हाँ, तो एक चीज बताए के चाहिए कि अगर आपने मन के कभी मिले के है चाहे मांदर किने के है, मांदर कर अगर गड़बड़ा जाए है, नहीं बाजत है, मांदर सीखे कर कुछ जानकारी लेवे के है तो राम पारस दादा हैं, आपने मन आए सके ना। पूरियो बगल में है इनकर पंचायत पर पोस्ट पड़ेला। और गांव जे है ई मोरचो जाए। मुरचो जाड़ी गांव है, तो आपने मनाया सके ना। बाकी बहुत सारा स्टेज प्रोग्राम मन में कार्यक्रम में प्रस्तुत करते रहे ना और बहुत सारा राग रागनी का जानकार में है। हर राग के बजाय चूंकि समय कर भी एक पाबंद होवेला से हर राग के तो हमरे नहीं हियां दिखा सकीले, लेकिन बहुत प्रत्येक राग जे है से के ई बजाए ना दादा, बहुत मजेदार बजाए ना, बहुत आनंद इनकर जे हाथ कर जे कला है से कर कह के न के। आप विदा मांगे से पहले दादा से एगो लास्ट सुनब और फिर विदा मांगब। एगो छोटा कोई ऐसे धुन खाली बजा दो और फिर हमरे विदा मांगा। ठीक है भैया। तो ये आकाशवाणी धुन के साथे हमरे बातचीत के अब विराम देवत ही। जे लखे आकाशवाणी चारों चरगुदी फैलल रहेला। दादा का नाम भी यश भी चारों तरफ फैले, ऐसा हमारा उम्मीद है। आपने मन कर सहयोग रही तो जरूर फैली। और इनकर से संपर्क आपने मन कर सके ना, इनकर से सीख सके ना और पारंपरिक गीत संगीत के हमरे बढ़ावा दे सकील, जेकर से जे पारंपरिक गीत संगीत जे हमरे कर संस्कार संस्कृति से जुड़ल है से के आगे लानल जा सकेला। तो एक छोटा सा प्रयास हमरे करत ही और बेहतर हुए ऐसा उम्मीद हमरे करील है, जे नागपुरी संस्कृति के और आगे तक ले जाए, ऐसा उम्मीद और विश्वास के साथ अपने मन से विदा मांगिला। और अपने मन देखते रहो एहे लखे संगीत कर जे त्रिवेणी है, यह त्रिवेणी कर बहुत सारा सेवी मन है से कर सामने भेंट मुलाकात करते रहब। आज लागिन इतने दादा, आपने समय दिलाए, बहुत बहुत आपने का आभार और देखवैया मन के भी बहुत बहुत आभार कि आपने मन इतना सारा प्यार देवत थी। तो बहुत बहुत धन्यवाद, जोहार, नमस्कार, जय हिंद। जय।